बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाजरीन, हाजिर हैं एक नई वीडियो के साथ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आप देख रहे हैं मैं मौजूद हूँ डिस्ट्रिक्ट कम्प्लेक्स डीसी ऑफिस के सामने। मुलाजिम जो हैं वो धरने की सूरत में यहाँ पहुँचना शुरू हो गए हैं। बहुत जुलूसों की शक्ल में कसीर अभी थोड़ी देर के बाद हो जाएगी। यहाँ से जो है हम अपने नाज़रीन भाइयों से रिक्वेस्ट करूंगा कि अपने हौसले बुलंद रखें, अपने जज्बे बुलंद रखें। इरादे जिनके पुख्ता हों, नजर जिनकी खुदा पर हो। यहाँ मौजूद है इरादे जिनके पुख्ता है, नजर जिनकी खुदा पर हो। हेल्थ है, जिसमें पैरामेडिकल है, ये बल्दिया वाले हैं। ये आप देख रहे हैं कितनी कसीर तादाद में हमारी सब अपने हौसले बुलंद रखें और जुलूसों की शक्ल में यहाँ आना देख लें कितनी तादाद में जो है ख़वातीन आ रही हैं और बड़ी कसीर तादाद में मुख्तलिफ स्कूलों से मुख्तलिफ महकमों से यहाँ आना शुरू हो चुकी हैं। इंशाअल्लाह बहुत जल्द जो है वो बड़ा प्रोटेस्ट होने जा रहा है, बहुत बड़ी रैली निकाली जाएगी। वो कहते हैं कि खजाना खाली हो रहा है। जब ये प्राडो लेते हैं, इतनी जो गाड़ियाँ लेते हैं, इतनी जो मराद हैं, इतने बड़ा बिजनेस को दे रहे हैं, उस वक्त इनके पास रहते हैं और हमारी कैसी लिमिट के बारे में खुदारा ये ध्यान करें। अब हम अपनी कश्तियाँ चला के आ गए, भारत में जाकर मकबूला है बन न बोल कश्तियाँ चला दो कश्तियाँ चला दो। और वापसी का हमारे पास कोई मुतालबा नहीं है, हम अपना हक लेके जाएंगे और छीन के लेंगे। वसलाम। शुक्रिया भाई साहब, इतने आ गया है ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਜਜ਼ਬਾਤ ਦੀ ਕਦਰ ਕਰਨੀ ਹੈ, लेकिन ਸਾਡੇ टाइम ਦੀ भी कदर करो। गवर्नमेंट गर्ल्स हाई स्कूल जी गर्ल्स हाई स्कूल मानोचक ये है हमारा फालिया से इनका तल्लक है। ये अभी जुलूस की हर स्कूल से ज़्यादा असातिज़ा जो हैं अपना बैनर बना के इनके ऊपर लिखा हुआ है स्कूल की निजकारी नामंजूर है, लीव इनकैशमेंट का नोटिफिकेशन वापस लो, असातिज़ा और दीगर कैदीन को रिहा करो, पेंशन इस्लाहात नामंजूर। इन्होंने ये देख लो ये जो बशीर वड़ैच, नवाज गोंदल, नईम रांझा, वलायत तारड़, तकी हसनैन, काजी इमरान की सारे की तस्वीरें बोल रही हैं कि ये लीडरान हमारे जो हैं ये हमारे हकूक़ की खातिर आज गिरफ्तार है। इंशाअल्लाह जल्द रिहा होंगे इंशाअल्लाह। मैं दावत खिताब देना जनाब फयाज़ अहमद सीरिया साहब, एग्जीक्यूटिव मेंबर अगेगा सीरिया साहब। सीरिया साहब ਤੁਹਾਡੀ ਭਰਪੂਰ ਤਾੜੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁਲਾਜ਼ਮੀਨ ਇਤਿਹਾਦ ਨਾਰੇ ਤਕਬੀਰ नारे तकबीर मुलाज़मीन इत्तेहाद जनाब फयाज सीरिया साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये बात भी मुमकिन है कि मेरा सर नहीं मिलेगा, ये बात भी मुमकिन है कि मेरा सर नहीं मिलेगा, मगर मेरी आंखों में तुम्हें डर नहीं मिलेगा। मुअज़्ज़िज़ मुलाज़मीन, मेरी बहनों और भाइयों, 5 अक्टूबर से आज तक पूरा पंजाब इस नकली हुकूमत ने जाम कर रखा है और आज तक उसको ये शर्म नहीं आई कि ये जो टीचर हज़रात हैं ये क्यों सड़कों पे रोड रहे हैं। इसके लिए मैं स्टार्ट में कहूँगा नकली मौसम रोल दिते ने, नकली मौसम रोल दिते ने, असली मौसम सड़कों पे। ये जो असली मौसम है इनका सड़कों पे काम नहीं, इनका काम तो था इस कौम की मेमारियत करना, कौम की तमीर करना। लेकिन इस एक शख्स की गलत पॉलिसी की वजह से पूरी कौम इस वक्त जाम है, मफलूज है।
اور یہ سارا کریڈٹ غلط ہے جو اس محسن نقوی کو جا رہا ہے. تو میں آج اپنے اس تقریر میں یا اس بات میں محسن نقوی کو کہتا ہوں کہ تمہیں کیا پتا ان اساتذہ اکرام کی عزت کا. محسن نقوی تاریخ اٹھاؤ، تاریخ اٹھا کر دیکھو. خلیفہ ہارون رشید جو اپنے دور کے بہت پائے کے خلیفہ تھے، وہ مسجد میں تشریف فرما ہے، نماز کے لیے گئے ہیں. ان کے شہزادے امین اور مامون بھی ساتھ ہیں. تو بائی چانس ان کے استاد، ان کے بچوں کے استاد وہ بھی مسجد میں موجود ہیں. تو جب نماز کا ٹائم ختم ہوا، خلیفہ باہر نکلا، ساتھ ہی استاد بھی تھے. تو دونوں بچے دوڑ کے باہر نکلے اور کیا کیا، جہاں پہ جوتے پڑے تھے وہاں گئے اور اپنے استاد کے جوتوں کی طرف جھپٹے. ایک جوتا ایک بچے کے ہاتھ میں آیا، دوسرا جوتا دوسرے کے ہاتھ میں آیا. تو یہ بات وہ خلیفہ بھی دیکھ رہا تھا، استاد صاحب بھی دیکھ رہے تھے. خلیفہ ہارون رشید نے استاد صاحب سے پوچھا کہ اس وقت اس ملک میں یا اس سلطنت میں سب سے باعزت کون ہے؟ تو استاد صاحب نے کہا کہ صاحب ظاہر ہے آپ خلیفہ ہیں، آپ ہی ہیں. تو اس نے کہا نہیں، اس وقت سب سے باعزت آپ ہیں کہ خلیفہ کے بیٹے آپ کے جوتے اٹھانے کے لیے دوڑ رہے ہیں. تو محسن نقوی آپ کی تو یہ حیثیت تھی کہ ان استادوں کے جوتے اٹھاتا، تو تم نے ان کو سڑکوں پہ رول دیا ہے. کتنی حکومت ہے، کتنے دن رہے گا، کتنے دن رہے گا، کتنے دن اور یہ حکومت کر لے گا. ساری عمر یہ استاد، ان کے بچے، والدین اور جو بچے سکولوں میں نہیں پڑھیں گے تیری وجہ سے، وہ تمہیں بد دعائیں دیتے رہیں گے. تو دوسری بات کہ سب پوچھتے ہیں ہمارے جو قائدین ہیں، میں صرف ایک منٹ میں ان کے بارے میں بتاؤں گا کہ پرسوں ریٹ پٹیشن دائر ہوئی تھی، جتنے ہمارے لیڈر جیل میں ہیں. کل سماعت تھی. بار اختر سیال صاحب جانتے ہیں، وہ تمام جتنے اسیران ہیں سب کے وہ مدعی تھے. کل جب سماعت ہوئی تو جج صاحب نے حسب روایت، یہ جو جوڈیشری ہے جس طرح یہ کام کرتی ہے آپ سب کو پتا ہے، حسب روایت انہوں نے کہا کہ یہ 250 بندہ ہے، ایک ایک کر کے ان کی پٹیشن دائر کرو، صرف کیس کو ڈیلے کرنے کے لیے. تو اس وقت کورٹ میں میرے عظیم قائد بشیر بڑائج کا بیٹا بلال بشیر بھی موجود تھا. میرے دوسرے قائد شمیم ظفر بڑائج کا بھائی ندیم ظفر جو ایڈوکیٹ جنرل ہے وہ بھی موجود تھا. تو ان دونوں نے کہا اپنے بھائی سے اور بیٹے باپ سے کہ ہم تمہاری علیحدہ پٹیشن درج کراتے ہیں اور آپ کو رہائی کرا لیتے ہیں، آج ہی بیل ہو جائے گی. لیکن میرے ببر شیر لیڈروں نے جو جواب دیا وہ میں صرف شیئر کرنا چاہتا ہوں. تو انہوں نے کہا کہ ہمارا جب تک ایک بندہ بھی جیل میں ہے ہماری بیل نہیں کروانی. زندہ آباد. کرنا ہوگا، کرنا ہوگا، جینا ہوگا، مرنا ہوگا، کرنا ہوگا، کرنا ہوگا. تو انہوں نے کہا کہ جب تک ایک بندہ بھی جیل میں ہے ہماری بیل نہیں کروانی. تو میں اپنے لیڈروں کی نظر میں یہی شیئر کروں گا، تم نے بادی مخالف سے نہ گھبرا اے عقاب، تم بھی باد مخالف سے نہ گھبرا اے عقاب، یہ تو چلتی ہے تجھے اونچا اڑانے کے لیے. بشیر بھائی قدم بڑھاؤ، ڈاکٹر نواز قدم بڑھاؤ، ظاہر علی خان قدم بڑھاؤ، شمیم ظفر قدم بڑھاؤ. تو یہ نگران حکومت جو خود بھی یہ لیگل ہے، اس کو نقلی حکومت ہی کہا جا سکتا ہے. یہ سن لے کہ یہ سمندر
ये सुनामी, ये मुलाजमीन का सुनामी उस वक्त तक चलता रहेगा और इसको बहा कर ले जाएगा जब तक इनका हक नहीं दिया जाता। ये तमाम लोग अपने हक के लिए बैठे हैं और हक पर बैठे हैं। हक पर अगर नुकसान भी हो जाए तो कहते हैं कि अगर कोई मर भी जाए तो वो शहीद है। तो इसके लिए हम सब आखिरी हद तक जाने के लिए तैयार हैं। हम तमाम मुलाजमीन, पंजाब के तमाम मुलाजमीन अपना हक लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे। और इस हुकूमत को ये सुन ले, ये हुकूमत सुन ले, इसको हमारा हक देना पड़ेगा। ये जो जितने दिन देना है बहाने कर ले, हिले कर ले, अपना टाइम पास कर ले, इसको हमारा हक देना पड़ेगा। तो बार बार ये अरफान साहब भी मुझे नाराज हो रहे हैं। तो एक और बात, आखिरी बात शेयर करना चाहता हूँ कि अभी एक बहुत बड़ा समंदर जो हेल्थ का हमारे साथ शामिल हुआ है, तो उनको अप्रिशिएट करते हैं। कल भी मेरे भाई ने ये ऐलान किया था कि महकमा तालीम के बाद दूसरी बड़ी तादाद इनकी है। तो छोटी सी गुजारिश करना चाहता हूँ हेल्थ वालों से। इनका एक छोटा सा महकमा है पॉपुलेशन के नाम से, मुझे नहीं पता पूरा नाम क्या है। सर कह रहे हैं कि अलग है, लेकिन मेरे नाकस ख्याल के मुताबिक सारे हेल्थ में जाते हैं, अलग होगा। चलो एक छोटा सा महकमा है जो हेल्थ में नहीं है, एजुकेशन में भी नहीं है। तो वहां का एक अफसर है शायद चोपड़ा नाम का, उसने अपने तमाम मुलाजमीन को उधर बंद करके रखा है। परसों कुछ मुलाजम आए थे तो उसने कहा जाने की जरूरत नहीं है। तो मैं आप सब की इजाजत से उस अफसर को पैगाम देता हूं कि चोपड़ियां ते दो नहीं लगदियां। चोपड़ा साहब ने हमारे साथ रहना है तो उसको हक मिलना है, अगर वो अलग रहेंगे तो उनको कोई हक नहीं मिलेगा। तो प्लीज बराए मेहरबानी चोपड़ा साहब अपने अवाम को, अपने जो आपके सबऑर्डिनेट हैं उनको भी इस धरने में भेजे और हो सके तो खुद भी तशरीफ लाए, हम आपको वेलकम कहेंगे। शुक्रिया जनाब काबिल इज्जत फयाज सिविया साहब, बड़ी खूबसूरत गुफ्तगू फरमा रहे हैं।